चाहे कतनो तेल लगा लो खा लो दूध अकेले अकेले जइब रही जाई है माता पिता ए नर मूर्ख बहु से चेता लेकिन केहू के जाए के मन ना करेला कि माया के महाजाल घेर लेगा। एगो शाह जी के जान जी की छोट मोट किराना के दुकान रहे, किराना के दुकान रहे। शाह जी पुरनिया हो रहे, मरल सैया पर पड़ल बड़े, उतर दखिन के सुतावल बड़े, उतर में मुड़ी कइल गइल बा, हिचकी आवता जौना के लास्ट में बजने वाला हिचको ताड़े अगल बगल में सब घेर लेबा। पूछा करे कि बबुआ भरत ए जे बने बबुआ लक्ष्मण ए जे बने बेटी लक्ष्मी ए जे बने ना। अरे हतना दे तोर माई नहीं खेलो कतरे वो बुढ़िया कहते कि हम ए जे बनी जी। अब देखिए उनकर माया अच्छा छाछ बा, कहता कि सब के जब हमरे के घेर लेबा तब दुकानिया के देखो यही के माया कहल जाला चंद्रशेखर भैया। अब उनका ये बुझाता कि आ है दादा मैं हमारे के घेर के बैठल बड़ा सा दुकान बंद हो जाई वहां की आवत है फिर के चल जाते हैं। ये माया है बाबू निशा भरे के बाबा उम्र में ब्याज पीछा से आवाज लगावे के चेला हमारे गुरु का पीछा ने ठूसे का पड़ता तब जाके मुंह में से निकलता। गुरुजी दुगो भाई बड़े से आए हो लइकवन के कहत कि तोर पाहुन हो तोर फूफा हो बताओ ये गांव के तो ऐसा लइका कथवा के कतला पाहुन बोल मोय गांव में अपने गांव जहां लिया जे कहत कि पाहुन हो अपने गांव का अपने गांव का अपने भेज वो तो वैसा लड़का बाटे कि तार इज्जत संभाल बा यही से अपना दिन जाके उन्हें काम करता तारा दल में ना होता और जाके पोटी मारता कर पाहुन बाड़े। आज ये पीछे से आवाज दूध पिए की कोशिश करो। हां दूध पिए की कोशिश करो। हां भाई लोग देखा ना भाई कहीं चट्टी चौराहा पर रुकेला तो दारू ना खोजेला ना ई दल रुकी कहीं चट्टी चौराहा पर तो जूस खोजेला जूस। आ तू अपन कलकार के छोड़ के अपन ही लागत और सीसी खोजलो ना 120 रुपया सीसी हमरे किया रे माया में किया रे कोई बारू फांसी अरे माया में कोई बारू फांसी
बबुनी ए बबुनी माया में माया में देख ली ए दल के प्रोग्राम बंद होता तो कि तो सब सुतता ना तो बैठ के सुनता। हां अब देखी मौ ओ दल में प्रोग्राम बंद होला देखी लीडो चालू है। लीडो मगन होला मर्द के खेल का मची हो कबड्डी फुटबॉल आ मऊ के खेल का हो लीडो मेहरारू संग लीडो वो मेहरारू संग हां खेतर करियो सो अब बॉडी के खेल देख ली हइसे ले ली हसो हइसे हाथवा के गोटिया वाला ना गोटी वाला हां हइसे करे सरा छाका अब ये देखियो ये चालू है मर तोला खेला के नहीं निकल के मौगा खेला चालू कइले बोला छाका छाका खाली बबुआ रे हां और का हो मंजू भैया काहे भड़का तरह से देखे चांद का मलकाइन वाली बड़ी का ए गांव में रिलेशन भैया बहुत हो गइल बा आ कोई गो नायो नए हेते जुड़ल जात है। पहले तो हमने के एगो भाई के नाता बा हमरा गोविंदर भैया के दूसर का हमर मंजू भैया के जे ससुराल हो तो वो भाई है अब एगो फिर काका के नया लड़का के जे ससुराल भइल हां ओहो लोग